दोस्तों, आप सभी के बीच आ चुके हैं मगही और भोजपुरी के सुपरस्टार जेल स्टार रोशन रोहिणी और साथ में आई हैं सृष्टि भारती जी। तो इन दोनों लोगों के लिए जोरदार ताली से स्वागत किया जाए। आर किया गइल डोलिया कहार नाई के आ गइल डोलिया कहार नाई के त करू करू रे मालिनिया सिंगार माई के Vicky Vox. मैया के सुनर रूपवा देखो के मोर करे हो मैया के सुनर रूपवा देखो के सनमनवा मोर करे हो रह जइती मंदिर में जइती ने अपना घरे हो बसेली नदिया के तीरवा कौन मैया ना बसेली नदिया के तीरवा कौन मैया ना दुर्गा माई पहाड़ बसे काली माई मंदिरवा और काली माई मंदिरवा शीतली रे मैया ना कि बसेली नदिया के